ओहो, आगी लगे घर के बुता, एला कर, ओला कर, बुता के मारे हल्ला काल लाग जथे वो। चल तो दाई, मोर नहा कान धो। हेमा, ए बेटी हेमा, कोन जनी ए टुरी कहाँ गे रथे ते? एक कन घर में नइ रहय। हेमा, ए बेटी हेमा। काय दाई, जब देखबे तब चिल्लात रहिथस वो। मैं गंगा दीदी घर ले बैठ के आत हँव बेटी, रोटी दवई माढ़े हे, देखबे ना। हाँ दाई। आई, ते कहाँ जात हस या? आई, मैं कहाँ जाहूँ या? सूत के उठे हँव, चाय ला पिए हँव, एक बार नहाय जात हँव कहिके निकले हँव दाई। आई, मुँहू तक ल नी धोस रे फुसमही। आई, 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 फुसमही कथस रे। हम तो बिना लिपस्टिक, बिना फेयर लवली के घर ले नी निकलन रे। फुसमही कहाथस। सूत के उठेन, लीपेन, बहारेन, गोबर कचरा करेन, एक बार नहाय जात हँव दाई। आई, वे साफ साफ नी कहस या, मार हाथ ला लमा लमा गोठियाथस। मैं हा हाथ ला लमा लमा के गोठियाथों, त ते बने सकेल के गोठियाथस रे। हाँ, जादा हाथ ला लमा लमा के झन गोठिया, जानत हन, जानत हन, एके ठन अंगरी म सोन के मुंदरी ल पहने हस तेला। सोन के मुंदरी पहने त तोला दिख गे, बंग बंग ले तोर आँखी ह बर गे। सरियांग भान नंदिया बइला कस बन ठन के समर के चुक ले आ हों, त तोला नी दिखिस रे फुसमही। आई, हमू पहने रहेन या दसों उंगली में दसों। आई, काला या काला? आई, सोन के मुंदरी या, फेर का करबे, हमर घर के मंदहा निकल गे बहिनी। आई, मंदहा निकल गे त का होगे बैरन? आई, का होगे बैरन कथस, सबो ला झीक के, बेच बुची के, दारू पी डरिस या, सिस्सी तक ल नी ले बहिनी, सिस्सी ल या। आई, त सिस्सी ला काय करतेस रे? आई, सिस्सी ल का करतेस कथस, सुबे सुबे पंप पंप वाला आथे, त रट्टा ले सुरताथे दाई, सिस्सी रतिस, त ओला बेच के डबल रोटी लेके खातेंव कहिके। आई, तुंहर घर के हा सिस्सी ला बिन के नानतिस, त हमर घर के काला नानतिस रे? आई, त तुमन ला सिस्सी बिने शरम नी आय? आई, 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 जब तुंहर घर के ला दारू पिए शरम नी लागे, त हमर घर के ला सिस्सी बिने का शरम लागे रे, का शरम लागे? टूरा सन के मुंह लगिस रे, तेकर सेती सरकार ह दारू भट्टी ला सरकारी करिस ते करिस, अउ सिस्सी जे पाय ते मन बिनत हे, हमला तक बिने नी मिले रे, आगी लगाओ। आई, त तोला हमरेच घर आगी लगाय ल बहाय रे, किसबिन? आई, का आगी लगाथन, का आगी लगाथन? जवाब के बदला जवाब देथन रे। का जवाब के बदला जवाब देथस रे? जब ले करा हस, तब ले हाथ ले लम्बा लम्बा गोठियाथस, तब मोर जी एक कन जरे कस लागिस ना बहिनी पुष्पा। हाँ, तू एक कनी ठीक बोल रही है बहन। का एक कन ठीक बोलत हे, का एक कन ठीक बोलत हे? दोनों बहिनी आपस में दुख सुख के बात ला गोठियात हन, तेमे ते बीच में आके झोझा परत हस रे। आई, मैं कहाँ झोझा पर रही हूँ रे? तुम ही लोग आपस में लड़ रही थी तो बोल परी दई। आई, हमन कहाँ झगड़ा होत हन या? ए दे, मंटोरा दीदी सन बने दुख सुख के बात ला गोठियात हन, तेमे ते आमा के झोर सही चाटत हस रे चरकट्टी। बरबट्टी। आई, अभी तो मैं कुछ नहीं बोली बहन, जे मैं चरकट्टी बरबट्टी बोल रही हूँ। You लोंग, इलायची। आई हाँ, मैं लौंग अउ इलायची हे। त एक काम करबे, बने दूध भात में डाल लेबे अउ सब सब ले चाट लेबे। देखो, तुम लोग मेरे से जबरन झगड़ा लड़ रही हो, जाकर बता दूंगी अपने हस्बैंड को। हाँ, जा बता दे, बता दे, बता दे तोर हसबैंड ला। का हसबैंड करही रे, का हसबैंड करही? हाँ, महू पुष्पा हरों, जरूर बताऊँ अपने घर वाला को। हाँ, जा बता दे तोर घर के वाला ला, का हमन डर्रा गे हन? तुम्हारे घर के लोग मंदहा निकल गई तो मेरे को सुनाओगी? ओहो, तुंहर घर के तो भारी शरीफ हे, नी पिये खाय, तो एक काम करबे, बने पूजा करबे। अगरबत्ती जलाबे। अउ चंदन लगाबे। बन ठन के आगे फुसमहिया का। हाँ। मिट, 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 मिट कहत हे। पर ये सब कतेक शरीफ हे रे। अरे यार तेरी यारी निभानी। अरे थोड़ा सा तो दे दे जानी। अरे आधा पौवा देहूँ तोला भाई। अरे एक पैक तो दे दे जानी। पी ले पी ले ओ मोर राजा, पी ले पी ले ओ मोर जानी। अरे भाई, भाई। पी ले पी ले ओ मोर राजा, पी ले पी ले ओ मोर जानी। फुसका। आई, एकन ला फुसका कथे या? आई, उही या, शरीफिन के शरीफ हा, फुसका नी कहे बहिनी, पुष्पा कथे या, पुष्पा। आई, मैं फुसका सुन पारे हों या। आओ डार्लिंग। आई, ते कैसे हमला करा डार्लिंग कथस गा? तोर डार्लिंग वहां खड़े हे, ओला जा का। अरे भौजी तै। भौजी तै। तबे त कहत कैसे काकरेल के जगह म बॉयलर कैसे आगे के। सॉरी नहीं बोलना। तोला कोन सॉरी बोलही? सॉरी नहीं बोलना। ओ फुसका। ओ फुसका। अरे ओ lovely, I love love you. I, आई, आई, ते हमला कैसे लबा लव you कथस गा? तोर लबा लव you यहाँ खड़े, एला जाके का दई? अरे फुसका। मैं तो वहां दे खड़ी हूँ दई, तेरे को दिखता है कि नहीं? अरे ये कर फुसका, अब ये कर फुसका, अब ते करते फुस फुस करत हे पुष्पा। कैसे? मैं तो काली अमारी भाजी सन सुकसी रांधे ल केहे रहेंव, ते खाली ते फूलगोभी रांध देते या। आई, सुकसी सिरा गे ते तो खाली फूलगोभी के रांधे हूँ दई। अरे, का फूलगोभी का तोर ददा खाही गा, हैं? रांधे त रांधे ठीक करे, एक सरिया खाय ल दे, अउ ते दूसरिया दे के बेर ते कहाँ चले गे ते हा? एक सरिया खाने दी हूँ, तेरे को सुरता है वो? दूसरिया के बेखत साग सिरा गे, तेरे को सुरता नहीं है वो? अरे! तो साग मांगने गई थी दई। ते दू-दू घंटा ल ते साग मांगे ल जाबे वो। ए, काकर घर गे रे? ओ दे, काकी घर गे रहेंव। अरे, उंकर घर मत जाय कर, उंकर यहाँ बहू ना साग बघारत हे त ना ओकर लार ह टपकथे जाने। त बने चाट ले कर। वो कहे पंचुआ साग खाना बिल्कुल पसंद नहीं। चल भात दे। आई, त तोला का बीच सड़क में भात दूँ? अरे, ते मोर सन जबान लड़ाबे रे टेटकी। तू क्या कर लेगी? तू क्या कर लेगा? तू क्या कर लेगी? ढकलहूँ ढकला जाही मिंदरू गदर के। ए दे, कहे रहेंव ना, ढकलहूँ ढकला जाही करके, ए दे उठा ला। ए मोर ऊपर हाथ उठा देस रे देवसेना। अब देख बाहुबली के ताकत ला। जय बासमती। कहाँ रे रखिया मुँह के? हाँ, अब अच्छा मार, अच्छा बड़े भाई ला। बहुत जुबान लड़ाथे। अंडू बंडू समझ दे के। देख, इतना खतरनाक बाई पाँव में ढीठ बाई, मार खाए के बावजूद भी नहीं रोए। का तोर दाई डाले जगह सिरमेंट ला चटवा दिस का हो? दाई ददा पे मत जाओ जी, छोड़ छाड़ के मइके चल दूंगी तो दोबारा आऊंगी भी नहीं। घिल्ला दला लूंगी मैं, ठीक है? कोन हाँसत रे? कोन हाँसत रे? अरे, आ गए मेरे मौत के तमाशा देखने। आज मैं दारू पी के आया हूँ, तुम्हाला हँसई सूझे भौजी। आई, हाँसबो नी कि नी हाँसबो, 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 हमार मुँह हाँसबो। कोन कहा दूसरा के मुँह में हाँसत हे कहिके? आज मैं दारू पी के आया हूँ, तुम्हाला हँसई सूझे। तुम्हार घर के मन नहीं पिए खाए का हो? नहीं पिए खाए। अरे ले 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 ले। तुम्हारे यहाँ भैया मन भगवान बुद्ध हे भौजी, नहीं पिए खाए। एक तो मैं बोलना पसंद नहीं करूँ, अब बोल देता हूँ तो मरे रहते आदमी टूंग ले उठ के रेंग देथे। ये साले विचित्र टाइप के बोल दीजिए, लेकिन ते आज ते मोर मुँह खोलवा दे भौजी, आज मैं बोल के रहूँ। तब बोल ना, तब महूँ सुनहूँ। ए, अभी की बात है भौजी, अभी 5 मिनट नहीं होते, मस्त एक पौवा ले रहा हूँ मैं, मस्त। ये तो मरघट्टी मस्त लिटिल पैग बनात रहे हूँ। तुम्हारे यहाँ चोरा इतना लुटुर लुटुर पर्दा तीरे तीरे इतना झोरचट्टा टाइप के, अरे बाप रे। ओकर साथ साथ तुलसीदास भी रतिस ना, ओकर वर्णन नहीं कर पातिस, जाने। मैं केहेंव बैठ रे साले के, मस्त लिटिल पैग बनाओ और चखना कहूँ देखे हूँ तो दारू गायब। वाह, तो दारू नहीं लगिस होही बाबू, सीसी लगिस होही। ओसने तो महूँ सोचत रहे हूँ भौजी, लेकिन ओमे 40 रुपया के माल रहिस, जाने। 40 रुपया के माल। ओसने साले आधा आधा सेकलथे अउ एक पौवा बनाथे। 80 रुपया के माल ला बिहान दिन ना 150 रुपया में ब्लैक में बेचथे, तेकरे सेती आज ते एकदम बम दिखत हस भौजी, जाने। वाह, देख सुन के कहे कर बाबू ते। पहली आरुग चुचुटिया बरोबर दिखत रहे, आंगनबाड़ी के लइका मन झझक के भगा जाए, जाने? देखे, अतका पीट रहे कि पाँव तक भुइयां म नी माढ़त या। अरे, का तुंहर घर के मन पी के आथे, दम दम ले मारथे का हो? हाँ, मारथे। अरे, कोकिला बहन, नमस्ते। ए दे, भौजी तक ला बहिनी कहाथे। ते तुंहर यहाँ झोरचट्टा सीधा 80 रुपया दे करना हो। काबर? वो साले दारू भट्टी में जा रही, पर्दा म से करी, आधा वाले, आधा वाले। हमला शरम लागथे साले पड़ोसी आदमी की। हाँ, त तिही ओकर आधा ल पूरा करत होबे। अरे, आधा क्या भौजी, एक हफ्ता होगे झोलडू साले ल पियात हों। पैसा मांगबे त का कथे, आज दुहूं, काली दुहूं, अउ तोर मुंह में इसने बोलिस भौजी, मोर दिमाग खराब होगे। रापा धर के तुंहर बखरी में जझरंग ले कूदेंव, पूरा मुरई ल खपड़ देंव मैं, जाने। अई, तब भी कहत रहेंव या, हमर घर बखरी मा कोन गांव गोल्लर निंगे हे कहिके, अउ साग भाजी ला तहस नहस कर डरे हे कहिके। हाँ, ये मोखा के चिरई गोल्लर हरे। तेरे को ज्यादा हो गया भुंजू, चल घर कुती चल। अरे, ते मोला भुंजू कहि देस रे सुकसी। तुहिच ला बोले हों केकरा, तुहिच ला। अरे, तू मेरे को केकरा बोल दिया? अब देख, ये केकरा के सना सुकसी ल कैसे डाढ़ म जमाथे तेला। कहाँ रे एनाकोंडा? ते हमर आगू म कैसे मारथस गा? पीछू डाहन हो तहन मारहूं। वाह। मोर बाई, मैं कहूंचो मार सकथों, मैं बीच गली में मार सकथों, बीच खरखडार मार सकथों मैं। काबर मारबे? मारो भौजी, 3 दिन ले सागोचार पढ़ा के बिहाव करे हों, कैसे हो? इतना टेंशन साले भांवर गिंजरे के बेर, एक चक्कर गिंजे मिर्गी आके सूत जाए हे। एक हाल में मोंजल ले सुंघात रहूंगा, बाकी भांवर ला हमर सास धर के घूमे। बहुत दहेज में आए, के के झगला पालहूं साले मन ला, मैं मारहूं मैं। कस बाबू, एला दूसर गांव ले बने तोर घर में बिहा के ला हस गा, त का मारे पीटे ला हस गा? अब मारो भौजी, मोर दिमाग खराब होगे। प्यार मोहब्बत सब धोखा है। आज मोर पास मौका है भौजी, आज घुंडा घुंडा के मारूं, मोर पास मौका है। चल मैं देखथों ते मोर सामने कैसे मारथस। अरे ते मोला चैलेंज करथस भौजी? हाँ, मैं तोला चैलेंज करत हूँ। अरे ऐसे ना देखो भाभी, तूफान उड़ जाएगा। अब देख चैलेंज ला मैं कैसे मारथों तेला। हाँ, अच्छा, महूं देखथों ते कैसे मारथस। कहाँ रे? देखे, शरीफिन के शरीफ ला, मार ह पड़िस ते नींद ह पर गे। हमर ह के नी पिए खाए कहात हे। हाँ का? वाह, पहा गे का रे? वाह, गुड मॉर्निंग भौजी। नशा उतर गे तइसे लागथे। हाँ भैया। ये कैसे पगले थे, का होगे हो? आई, तोला कहीं सुरता हे वो? का सुरता हे? फूल गोभी अउ टमाटर के झोझो बस तो हे। आई, टमाटर के झोझो खाए हस ते ह सुरता हे, अउ मार खाए तेरे को सुरता नहीं हे वो? या, कोन मार दिस वो? ओदे तोर दुनों भौजी मन ह। अरे बाप रे, अउ ते हो? तभे कहत काकर हाथ के ज्यादा रग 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 करत हे। हे भगवान, आज एक पाव दारू के सेती हम माईलोगन के हाथ से मार खाऊंगा। ओहो, धिक्कार हे मोर जिंदगी ला। अच्छा करे भौजी, आज तुमन मोर आँखी ल खोल देव, लेकिन अतना कहत भौजी, जो भी दारू पी कुछ भी गलत शब्द बोले हूँ ना, अपन छोटे भाई समझ के मोला क्षमा कर दू, लेकिन अतना कहत भौजी, ये दारू मोर इमेज ला खराब करके रख दिस। आज के बाद ये दारू ला हाथ नहीं लगाओं, न पियो भाई, भले तुमन पी लूहू। वाह। नहीं, नहीं, वो धूरा धूरा मुंह डाहन निकल गे हो। मैं तोरो कसम खात हूँ, लइका मन के घलो कसम खात हूँ, आज के बाद दारू ला हाथ नहीं लगाओं। अब आज के बाद न अपन जिंदगी ल मस्त खुशहाल जिंदगी जीबो, ठीक है? ये ले, ये काली हमर घर नोनी के बिहाव माढ़े, मैं दारू पीए म भुला गेंव वो। अउ किराना सामान बर पैसा दे, तेला कहाँ करे हो? हाँ, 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 बाँचे, बाँचे। बाकी सामान तो होगे का? हाँ। मात्र किराना सामान भर बचे का? हाँ, ले हाँ। चल, मैं किराना सामान ला ला लूहूँ। ए, टूरा मन कहाँ हे वो रे? रमेश्वर टूरा, बांसुरी वाले हे। वो तो बांसुरी ला धर के गइया चराय ल गिस। गइया चराय ल गे का? देख, देख, रात कुन 12 बजे बांसुरी बजा दे, खटिया म बड़े गौहा सांप आ गे रिहिसे। गए हे, वो टूरा गए हे। वो पूरा झचका देबे ओकर, जो जतना बांसुरी के जतना छेदा हे ना, पूरा गोबर में अंगोज देबे, मत बजाए। सगा सोदर मन भगा जे वो। हाँ, हाँ। खवा देते। अउ टूरा बेंजो वाले कहाँ हे टूरा वो? वो तो प्रोग्राम में गे हे। पिंटू हा? हाँ, प्रोग्राम में गे हे। घर में बर बिहाव माढ़े, दिन भर प्रोग्राम में गे हे। हक खवा दिस। युगल साहू के ना फोन आय रहिसे, बेंजो बजा दिस, सात घांव ले अपन बेंजो के तार ला टोरे कथे। जब भड़किस ना तो खंभा बिजली में चघराय कथे टूरा। इतना हलाकान कर दिस भाई। अउ सी टूरा तबला वाले, ढोलक तबला वाले। ओहू ओकरे सन गे हे। ये दे, एक दिन ओला केहेंव जा रे, साबुन दाना लाबे कि यूरिया ल धर के आत रहे, वहू खापा खापा खात। पूरा मुंह भर गजरा। ऐसे ऐसे लइका पैदा करे, कम से कम मैं तो बहुत समझाए हों, रखिया भरी फोसो वाले मत खाए कर कहिके। फोसो फोसो लइका पैदा होहे। त सुन, मोर सुरता भुला गे, वो खाल्हे पारा डाहन जाहूं, ओ डाहन सगा मन बांच गे, नेवता हिकारे दूहूं, ई डाहन रांधही गढ़ही खाही पीही, ठीक है? हाँ। एक काम कर, त मैं तो सामान ले बर जात हों, भौजी मन ला घलो ला लेबे, ठीक है? ले भौजी, एक नी सहयोग करे लाग दूहूं, ठीक है? हाँ, हाँ, ले हाँ, ले आबो। त मैं निकलत हों। बन्ने करे बहनी, तुमन रहेव ते बांच गेंव या, रोज के पी के आथे अउ कुटकुट ले मारथे या। आई, ए तुंहरेच घर के बात नोहे बहिनी, घरो घर के बात हरे या। फेर आज तुंहर घर के जग जाहिर कर डरिस, कइसे बहिनी? अई हाव या, त सही कहाथस या। आज सियान त सियान या, लइका तक मन नशा म रंग गे हे या। कइसे बहिनी पुष्पा? हाँ, तैं सही बात ला कहाथस बहिनी, घर सुधरही त गांव सुधरही, गांव सुधरही त देश सुधरही या। वइसन में काम करतेन का या? का या? महिला महिला समूह बनातेन या। ओ का कथे, महिला कमांडो या। हाव या। हाँ या, आज दीदी मन ला बुलाथन, मीटिंग सकलाथन, अउ महिला कमांडो के समूह बनाथन, कइसे या? हाव, हाव या, ले। मीटिंग ला कर लेबो बहिनी, तहन हमर घर डहन आ जहू बहिनी, सहयोग दे बर। हाँ या, ले आबो, फेर मीटिंग ला आजच करबो, कइसे बहिनी? हाँ, ले दीदी मन ला बुला। आ या, पूजा बहिनी, हेमा दीदी, आ या। गंगा दीदी, मीटिंग